घातक कफ सिरप 2 वर्षरू कम पिलांकु दियो नहीं कफ सिरप कारण घातक साजिपारे काश औषध आ चली जाए शिशु मानक जीवन। शिशु को घातक साजिपारे काश औषध हठात अकामी हो जाउछि कुन्नी पिलांक किडनी। कफ सिरप खाई मध्य प्रदेश एवं राजस्थान रे 11 जन शिशु मृत्यु होइछि जाहाको ने एबे पूरा देश रे हइचै सृष्टि होइछि। थंडा काश एवं ज्वर पई साधारणतः पिला मानको आमे देइथांती कफ सिरप आउ ए कफ सिरप दिया जिबारु शिशु मानकर मृत्यु घटिथिबा संगीन अभियोग आसीबा परे एबे उभय राज्य रे एहाको ब्यान करा जायछि कारण एथिरे थिबा डायथिलिन ग्लाइकोल शिशुक किडनी उपरे सीधा सड़क प्रभाव पकाउछि जहाको भयंकर परिस्थिति उबुछि आ एहाको नै केंद्र स्वास्थ्य मंत्रालय भी तत्काल सबु राज्यों पई जारी करिछि एडवाइजरी। तबे स्वास्थ्य सेवा महानिर्देशक कहते 2 वर्षरू कम बयसर पिलांको काश किंबा थंडा औषध आदौ देवा उचित नुहे। 5 वर्षरू कम वयस्क शिशुଙ୍କ क्षेत्र में भी एभली औषध ग्रहणीय नुहे। तेबे केंद्रर एडवाइजरी परे ओडिशा रे मध्य छनगा पसुछि कारण राजस्थान मध्य प्रदेश रे ब्यान कफ सिरप ओडिशा को आसीनी तो ताकू नै चर्चा आरंभ होइछि। जदि आसीछि केउछि बिक्री होउछि राज्य ड्रग्स कंट्रोलर को सूचना अनुसार व्यवहार अनुपयुक्त उक्त मेडिसिन कर्णाटक कांचीपुरम रु सप्लाई होइतला। तेबे राजस्थान पुडुचेरी एवं मध्य प्रदेश ओडिशा को भी आसीछि। तेबे मात्र 30 यूनिट कफ सिरप केवल बरगढ़ जिला को आसीथिबारु याको वितरण करा जायनि। तेबे एठी प्रश्न उठुछि डाक्टर माने आ पिलांको प्रेस्क्रिप्शन रे कफ सिरप लेखिबे तो जेहेतु यह एक एलर्जी जनित रोग एवं यह सहजरे शिशु को आक्रांत करे तेणु दैनंदिन डाक्टर पाखरे हजार हजार संख्यार शिशु मानक भिड़ लगी थाए। तेबे कैपिटल हॉस्पिटल कथा कहवा कैपिटल हॉस्पिटल शिशु रोग विभाग मुख्य एने कहते साधारणतः 2 वर्षरू कम बयसर पिलांको कफ सिरप दिया कथा नुहे केवल अति आवश्यक थिले डाक्टर परामर्श अनुसार दिया जाय पारिबो। जेहेतु केंद्र सरकार को एडवाइजरी आसीछि तेणु ताको पालन करिछु बोली से कहते। तबे वरिष्ठ स्वास्थ्य विशेषज्ञों मत 2 राज्य रे शिशु मृत्यु पई डायथिलिन ग्लाइकोल एवं एथिलीन ग्लाइकोल थिबा कफ सिरप को दायी करा जायछि। जेहेतु एथिरे अपमिश्रण बा संक्रमण अधिक आशंका थाए यह शिशु मानक किडनी स्नायुगत समस्या मध्य सृष्टि करे तेणु कफ सिरप किनिबा पूर्व डाक्टर को परामर्श निहाती जरूरी हो पड़ी। अन्यपटे जेतबेले ओडिशा रे ए सब को मध्य पूर्व ब्यान करा जायछि बा दिया जाउ नै गोटे प्रकार कहि परिबा या ओडिशा पई एक आश्वस्तिकर खबर। एभली अधिक अपडेट पाई आम सहित जोड़ी हम चैनल को लाइक शेयर और सब्सक्राइब करें।